जी रीत रुतन जी तूं छा सम्झी रीत रुतन जी तुंहिंजो रूह त रांदी को आहे। तो त गुलनि खे सेज सजाई तो न कंडनि खे भाकुर पातो। तो न भरी का हुरमच हथ सां तूं छा ॼाणी सूर सुयनि जो। सहरा ॾे तो पेर न पातो तूं छा सम्झी उस लुकनि जी तुंहिंजो रूह त रांदी को आहे। चांडोकी जा घसल ताड़े चांडोकी जा घसल ताड़े हरणीअ जहिड़ा हाल ॾिठा आहिनि। बाबी हे जी उञ न ॼाणी तो न ततीजा छाल ॾिठा आहिनि। तूं त हवेलीअ में ई हूंदे तूं छा सम्झी प्रीत पखनि जी तुंहिंजो रूह त रांदी को आहे। जूस पपीता पीता हूंदई पीलूअ जो पर रस चखियो अथई। निम जे नीरी छांव वही चिरमीअ जहिड़ो चस चखियो अथई। तो त सदाईं मेड़ी माया तूं छा ॼाणी महक मुदनि जी तुंहिंजो रूह त रांदी को आहे।